मेहरबान राठोड 51 रुपया, नामदेव शंकर राठोड 51 रुपया, अंकुश राऊस राठोड 21 रुपया, विलास बंसी राठोड माजी सरपंच ढोलकी वादकेन 51 रुपया, उमेश उत्तम राठोड ढोलकीवाळेन 101 रुपया, भोपा पवार 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय। करन ती दनेर सफर छ भिया असो चले जावा, आगे चलती है गोली, पीछे हो रहा है आवाज। वा, वा, वा। आगे आंग आवाज वेजाणू, ई मनक्यारो धर्म छ रे। छ, छ, छ। अरे मरे सारू तो से जायचा। हा, छ रे। पण तुका म्हणे क मरणची सरे। उत्तमेची उरे कीर्ती मागे। उत्तमेची उरे कीर्ती मागे। वा, वा, वा। असो कार्य करतानी मनक्या चलो जायचाय। करन कबीर कुत्ता राम का। पोथी नाम धराय। गले डोरी प्रेम की जहाँ खेंच वहाँ जाय। भगवानेरो कतरा वेजो मनक्या, पण मनक्या मनक्यारो गुलाम मत वे जीवनेर माई, ये वात ध्यानेम रखाडो भिया। हाव। ई जीवन पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी रे बाप। छेनी। वा रे वा। करन आगे चलती है गोली। पीछे हो रहा है आवाज। करन पामणो, पामणो। आछो वाग पामणो। घरदार खेतीवाडी। काई छेनी आपणो। जंगलेम बंदो तारो डागलो। करन ती दनेर जीवनेर माई कसो रेवणू लागच। वा रे वा। किडी वेतानी साखर खाणो। आची वेतानी कोरी लाकडा फोडाणो। काई नवल छ। आज भजन कत चालू छ? खोराड सावंगी। खोराड सावंगी। काई नवल छ। काई छेनी। काई नवल छ। छेनी। सवार। कधीतरी वेजवाळो छ। परमेदन। कधीतरी वेजवाळो छ। नरमेदन। कधीतरी वेजाय। हा, हा, हा। एक दन तार घर वेजवाळो छ। ए। काई? केर घर? तार घर। काई विय? तेरवी। केर? तार। अबे म जीवतो छू नी। मर जाय अब केरेचा। म्हणजे? मर जायचे ना, तेरवी कम लागे नी महाराज। हा, हा, हा। तेरवी हनुज री है। एक तरी खोराड सावंगीर पामणो मार घर आये। आये। वा, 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 वा। एक तरी लोक तार मड्डी प आये। हा, कवडा मंडप छी। हा, असोज मंडप री है। केरो? तार तेरवी प। अरे म जीवतो छू नी। मर जाय अब केरेचा रे। हा? हनुज तेरवी विय, अतरा मंडप री है। असो बॅनर लगाया हम तार। केर बॅनर? तारो। हा। हमनी। अतरी पब्लिक बैठ री है, लोकान भजन बोलू करिये। या हम दोई जिल करी तार सारू रोया। कशेन? हमार महाराज चलो गो, हम केर लार जावा के। पछ काई हमेन रोवणी आये नी महाराज। हमनी। रोयो। ढोलकी वाळो आये। हा। काई रोयेर काम छे? कोण? ढोलकी वाळो। हा। रोयेर काम बंद करो। हा। दुसरो महाराज देख लीधो, टेन्शन लो मत, वर लार चालू करा। कोण के? कोई केरी छेनी। कोण केरोच? से मतलबीर बजार। बस, मतलबेर बजार छ। चलतीर गाडीम बेसे, पडतीर गाडीम कुण बेसच? कुण बेसच रे? बुडे डोकरान कुण काई कच? कोई विचारे नी। बरोबर छ। हमनी। का केरो छु म? वा। मनक्यार किंमत कते ताणूच? हा, बरोबर। काम करो ताणी। बरोबर छ। हा, सारी घरेन वालोच। सारी घरेन वालोच। वालोच छे नी मा। हा। अब राजू महाराज आत बेटोच। बेटोच। राजू भियार मुंडो सारी तांडो चुमो वी। हमनी। छोरी चुमी। छोरी चुमी वे, छोरा चुमो वे, डोकरी चुमी, डोकरा चुमो। कना? वो डोकरारी मुंडो सारी तांडो चुमे वी। कुणसे? ये टोपी वाळे। मरायो। वो नानार मुंडो। मरायो। कशेन मराय? सारी तांडो चुमो वी नी रे। हा, हा। उ नानक्या सो वी, 6 महिनार झोळीम जना। जना भेना। सारी तांडो चुमे। सारी तांडो मुंडो चुमे। डोकरी चुमी, डोकरा चुमो, छोरी चुमी, छोराई चुमे। कना? 6 महिनार उ डोकरा नानक्या सो झोळीम वी। झोळीम वी जना। हा मनी। अब वो डोकरार मुंडो कोई चुमच काई? 2000 रुपया तो बेन मुंडे कन मुंडो कोई ले जावच काई? चलेगी किंमत। चलेगी। चलेगी वेळ। अब चुमा तरी अब चुमेन जा काई छेनी। हट। काई? काई वो किंमत चलेगी रे राजू। गाल माई चलेगी नी राब छे। करन चलेगी वेळ। 6 महिनार रचच ना, दूध ये नाही रच। हा। 6 महिनार तीन गट वचन, बाई मनक्यार। बाई मनक्यारी तीन गट। बरोबर, माटी मनक्यार तीन गट। तीन गट कुणस? बाळपणो दुधे नाही। दुधे नाही। घट जवानी। घिये नाही। बुढापणो। खाटो बडस जांभळे नाही। कुण पूछच बुडे डोकरा? कोनी क? खादो काई, पिदो काई, कोटाम सुतो काई। किंमत वेनी रे भिया। वेनी, वेनी। पण किंमत करन चले जावा। चले जा। का थोडा दने सारू आयचा। आयचा। पण जमानो कसे पाइंडे छ राजू? हन, कसो छ? जमानो कसे पाइंडे छ? सांभळो आबा देती आंग। हा। जमानो कसो वेगो? वा रे वा। दनेती दनार जमानो कसो वेगो? लागती पेनार। वा, वा, वा। काई रेणो वेत्तो। वेत्तो। काई स्वाभिमान वेत्तो। अरे महाराज। काई मर्यादो वेत्तो। वेत्तो रे भिया। आज भी आता डोकरी बेटी छो, डोकरीन विचार। हा। पेनार बोडी सासून मुंडो भरन मा केती ती। मा केती ती। हा। ससरेन वडारी। जेठेन भाया। देवरेन नानक्या बाबा। नानक्या बाबा। हा। काई बोलणो र? र स्वाभिमान रे। काई स्वाभिमान र तमारो? हा, संस्कृती। कत चलो गो तमारो पाणी? पाणी। कत चलो गो तमारो लोई? हा। कत चलो गो तमारो धर्म रे? वा, वा, वा। तमारो धर्म डूब रोच रे गोरमाटी। हा। आप तर ये धर्मेन बचा। बचा। पेनार बोडी सासून मुंडो भरन मा। मा। ससरेन वडारी। वडारी। जेठेन भाया। भाया। देवरेन नानक्या बाबा। काई बोलणो रे? हा। मर्यादा रे बोलणो। आप तो देखरो छु, 20 वर्षेती मान वडारी तो काई नंदी मज वेरा नाकी काई को। काई लॉकडाऊन लागो महाराज ऊपर। मान वडारी कतीच छेनी राजू। छेज नी आप। आप अलग लायचा। पण ये तांड्याम छ कच राजू। हा, कती कती भी है। छच का आता। छ, छ, छ। एक डोकरी केरी ती नी। हा। सासू बोडी अशी रच कच, मा बेटी नाही आता। आ बाबा, बाबा, बाबा। याडी बेटी नाही रच कच। सासू बोडी। सासू बोडी। बोडी, सासू आय सही बोडी कोल वटाई नी कच। बाटीर कोल वटाई नी कच। सांजवळा थाळी थाळी लगान बाटी खावच कच। थाळी थाळी लगान बाटी खावच कच। सासू बोडी। सासू बोडी। मने मागू तो थाळी लात घालतच कच। आतेरी बोडी छे। आतेरी कोनी रे। आपणे आतेरी। आपणे एवढी वात छु। हा, पण आप छेनी महाराज उरीत। बरोबर छ। आम मान वडारी कत रे बाप। मान वडारी तो लाभरोज कोनी। होड खतम वेगो। सामळेमच कोनी आरो। लार लार चालो फुप्पीन फुप्पा। लार लार आय फुप्पीन फुप्पा। पच लाई मामीन मामा। पच लाई वो मामीन मामा। अन आब आयचा आई बाबा। आबेरी बोडी। खेडाम रेवाळी आई बाबा कच अन जालनाम रेवाळी अलगच कच। कोण? वो संगळ मंगळ भोंगा पेरेवाळी। वो काई कच? वो सासून कच मम्मी, ससरेन डाडी। मम्मी म्हणजे? मरी मराई भूतडी। डॅडी म्हणजे? पोस्टमार्टम किती जगो डेड बॉडी। कत चलो वो तमार धर्म? संस्कृती ठिकाण रकाडो। संस्कृती ठिकाण रकाडो। गोरमाटीर वात। हाव रे। आते त्यांग 10-15 वर्षेन बाल बच्चान ट्युशन लागी। ट्युशन लागी। गोरमाटीर वातेन। गोरमाटीर वातेन। गोरमाटीर संस्कृती जतन रही छे। हा। आज काळेर गरज छे। काळेर गरज छे। हा। हमारी घर छो एक महिना आई बाबा चलो महाराज। तमार घर म्हणजे? मार मोठे भरे वाया करन लाय। हा, हा। मार भोजाई धंधो वटाई। काई? मार याडीन आई कन मार बापेन बाबा कू। तार याडीन काई का? आई। आई। मार बापेन बाबा। हा। मार याडी काई हनु चौकेम बेटी वे। हा। मार भोजाई आंगळे किंदी हाकार। को हाकार? आई। आई। घरे समुटी ग्या नी तू। हा? मार याडीन मोठपणा। म्हणजे? काई सोन्या गांधी वेगी की इंदिरा गांधी वेगी को। हा। मार याडीन वाट। हा। म्हणजे चार बाई मनक्याम शेरावणी रू। हा, आई। आई कजू मार याडीन मोठपणा। मोठपणा। मार याडी चाया माने डबल रोटी चुरन खपका। कोण? भोजाई। बाप रे। हमनी? हा? आई के केन मार याडीन हानू काम करा करा हार गार करना की। बरोबर छे। आजी डोळ्याक मिना काई मार याडीन आई कनी इमानदारीती मन तेरवीज करेर पाळी रे। बरोबर छे। सोगन केरो छे। हाव रे। एक दन मार मासा पामणो आय। आयो। सेवेन हानू बेसगे खुर्ची नाकन। मार भोजाई चाया करन लाई। लाई। से पामणेन चाया देना की। सेन चाया देना की। आखरी कोप मार बापे सामू गो। हा? अन मार बापेन मार भोजाई की। काई की? बाबा कला एक कप चाया तमी लेलो कला। काई के लागी? मुंडो भरन बाबा की। मुंडो भरन बाबा। मार मासा सामळ लीधो। कोपच हेट मेल दिनो। का? भिया चाया थांबन पिऊ चुकला। हा? तम तो राष्ट्रवादीर औलाद वे देखला, बीजेपीर औलाद माई कना खुसगी कला तमारी। म्हणजे? तमार बोडी छक बेटी? बोडी छ, बोडी, बोडी। पण तार छोरा सारी जनतान कच कला, तू का बाबा केरायची? मार बाप उत्तर दिनो। काई? मनी बाबा का कच कला? का कच? आंगेर जलमे म याडीर धणी वेतो कर मनी बाबा कच कला। कारण गोरमाटी संस्कृती तकाव रे। नाही तो एक दन रोयेर पाळी आय रे। आय रे भिया। कारण हा बा। दने हेती पेनारे जमानेरी अशी वेती वात। बेटा मानतो तो बापेरी रीत। वा, वा। काई मर्यादा रे राजू? हाव। पेना बाप छोरी देखन डिगरी आव। ओ पर बेटा सगाई करल। आज बी ओ डोकरा हमार हुडियांग बेटे। बेटेच। बापेर केणेम रेवाळ। हाव। बापेरो मर्यादो रखाडेवाळ। रखाडेवाळ। आज आपणे आकी हुडियांग छ। बेटेच, काका मोड़ बापेर आंग गे कोनी। गे कोनी। हा। हा। आंगड्यार काळेम तो छोराई गो कोनी। छोराई गो कोनी। ढाडी ढाल्या सगाई करल कच। ओ पर हाव भर दिने हम। ओ पर हाव भर लिदे। हा, बाप दादार केणे माईती बार गे कोनी। गेच कोनी। जे बाप दादार केणे माईती गे कोनी। गे कोनी। वो टकडी बाटी सुकेती खारे। आज बी दुधेती बाटी वाटी खारे। खारेच। हा। बाबा, आब छ काई जमानो? हा, अब छेनी। छेनी। लार लार तो भेनोईन छोरा सोबत ले जाव। भेनोई कट वेगो, बाप कट वेगो, काका कट वेगो, मोट बाप कट वेगो। अब दी सोबती। हा, टांडे माईर दी सोबती नी सोबत्या। हव। तिन्ही वेन जाव। छोरी देखेन जाव। हा। चहा पाणी पिलस। चहा पाणी पिलस। वेतडू पूछच वो सोबतीन, छोरी कशी छ? हा, हा, चहा पाणी पिलेर बाद। पियेर बाद। ई काई भोकनो विये काई भा? हा, म्हणजे तांडरी केन करेर छी कळरो कोनी। हा, हा, मेळच छे राजू। हा, मेळच छेनी। बेन जुतू करन छोरी देख लीदे। देख लीदे। गचप डिगरी आवच काई? डिगरी आरे नी। हा, हा। गचप आईन। झोकेती ससरेर नंबर। लिया। लिया। लिया तो लिया। लिया तो लिया। दी बात बोलेरो चार आठ दने। चार आठ दने बोलेरो। बोलेरो। देखो नी तो मेन डीपीम करंट टुकु जावच। मेन डीपीम करंट। सांदळा बाटी खाल दो। सांदळा बाटी खाल दे। हातेम टमरेल लेल दे। हातेम टमरेल लेल दे। कानेम बुजलो नाक लीदे। कानेम हेडफोन बसार लीदे। चाले वो टेकडाती। हा। निकळे। निकळे। हा, हा। वतेती फोन लगा। वतेती लगाव। हा। Hello. Hello. Hello, hello. बोलो नी। हा, असोले आवा बोलरोच मामा। बोल नी बेटा। कशी तब्येत पाणी? बढिया, बढिया। बढिया छो? हा। हा, मार मामी कच? तार मामी आतच। धनी। बोलीची? हा। आले सावित्री। हा। बोल नी। हॅलो। हॅलो। मामी, तब्येत पाणी? ठीक छ बेटा। जमानो कसो वेगो? आबेर। आबेर जमानो। हा। हॅलो मामी। औ। मस्त छ? बढिया। मार ससरे कन दो नी। हा? ससरे कन। बोल बेटा, बोल। हा। कशी छ तब्येत पाणी? एक नंबर। बरोबर छ। हा। जमानो आबेरू। कसो वेगो? ससरे कनती मोबाईल, साळे कन। साळे कन। हा। अन वन विचार, हॅलो संदीप। हो। कसे छी भाऊ? बढिया। पेपर गिपर? एक नंबर। हा? सोपाच वेते। कु काई? मंटा ती जान लाच लगे आबेर पेपर। झोकेतीच। हा। देखो, अब main DP current कुजा। हा। एकलो छी संदीप घरा? एकलो एक। तार बेन कच? दाळ वंगार रीस। दनी। लनी। Hello. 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 कसे छी? सर्दी वेरीस। दवाखानो करेर रे नी? कोण ले जाव? तू तो शुक्रवारी आवचो कोनी, आयोच कोनी। खरंच पडो। आबेर अवलाद। आबेर अवलाद। अन वन कोतम। वन कोतम। तमा घर खूप लढाई वेरीस अन तार बापेन सरितानो कुटरोस। हा बरे। तरी छोरा कवरेज क्षेत्राच्या बाहेर। हा। असो जमानो। जमानो असो वेगो रे। हे चाले विषयप्रिया सुदाम रूपचंद राठोड, शिक्षक अधिकारी, शिक्षण अधिकारी इंदुरे समुती, बेबीबाई सुदाम राठोड, बोडी, इंदुरे समुती 201 रुपया, राजेंद्र सुदाम राठोड आणि गजेंद्र सुदाम राठोड, ए याडीर पोत, ए परिवारे समुती 201 रुपया देणगी, धन्यवाद। सुदाम शंकर राठोड 51 रुपया, उत्तम जयसिंग जाधव 51 रुपया, विनायक टेलर रेवाळ मंठा 51 रुपया, सुनील देवीदास राठोड 51 रुपया, रंजना सुनील राठोड 51 रुपया, विक्रम शंकर राठोड 101 रुपया, उषाबाई विनोद राठोड 51 रुपया, भागुबाई उत्तम चव्हाण पिंपरखेड, ए याडीर बेटी 51 रुपया देणगी, धन्यवाद। कारण हमारे चालू विषय बदल सोनू उमेश राठोड, ए याडीर पोत बोडी, हा, ओ माता सामुती, हमारे भेने सामुती, ढोलकी मास्टरेन 101 रुपया सप्रेम भेट मळे, धन्यवाद। वाह, ई मनक्यार किंमत छ राजू। वाह, वाह, वाह। ई मनक्यारो जिवाळो छ। अरे भैया। कारण जिवाळा के साथ मार राजू भैया, मार पक्षा मोटो छ आणि कवी मोटो छ। का एकमेकाशी सावे करू। अवघे धरू सुपंथ। अवघे धरू सुपंथ। अरे आपण तरलो काय नवल जगाशी तरावे। तरावे। एकमेकाशी सावे करून अवघे धरू सुपंथ। जिवाळे के साथ आत्तानु आयचं। वा, वा, वा। आणि एकमेकेरो मान सन्मान करणो। हा बने। ईज आपणो धर्म छ। खरं भैया। आता तरी पहा। पुढचा उपदेश। नका करू नाश आयुष्याचा. कारण जमानो वेगो रे भैया। वेगो रे। कारण जमानेन देखन आखीर माई पाणी आवछ। कारण हा बा। तने हे दी जमानो कसो यारो। वा। येरे सारू सेवा भायाला अवतार। धरती करेला बापेरो भार। या दारो या बाबेरो दादा रे। करतानी ये जीवने माई भिया जीवन बदलालेर विये। वा रे वा। तो संत महात्मा के। हा। काई के, संत कबीरदास महाराज को। वा रे वा। मन रे अगम तीरथ को चलना। हा। गाजत बीजत पवन ना पानी। बिन बादल का झरना। जहाँ न एक अखंड ही धारा। उस सरवर में झूलना। कहत कबीरा सुन भाई साधू। काय को भटकत फिरना। कोनी का? वा रे वा। करणे मनेन स्थिर बनाय सारू। शाबास। ए मनेन साणो करे सारू। वा रे वा। मना तेथे धावा घेई। राहे विठ्ठलाच्या पायी। राहे विठ्ठलाच्या पायी। ओ भगवानेरे पगे कन जर एकना मन टेक दिने राजू, वा रे बाबा। मन साडो वेन वेळ लागेनी। वेळ लागेनी। वा रे। कारण शेवटेर अभंग लेलेर छ। हा बा। काकी भियान टाइम देर छ मन। बरोबर। आपण कसेसर वायचा। हा बरे। काई करन जायेर छ। जायेर छ रे भिया। ध्यान रखाडो रे भिया। वा रे भाई। फक्त कोई बोलो मत। वा, वा, वा। शांत बेसो। हाव। का ई वेळ बार बार आयवाळ छेनी। आयो कसेन कररोची काई, फुलन बेतो माया रे माई, आब करे जगमने आना। वा, वा, वा। आयो कसेन कररोची काई, फुलन बेतो माया रे माई, आब करे जगमने आना। एकले आरो, एकले न जाणो। निधन जगे बासतिया चोरेरो। वात आची वात मरियाना, छोड जाणो। आयो कसेन कररोची काई। भूलन बेटो माया रे माये, आब तरी जगा मनियान, छोडन जाणो दुनियान रे, छोडन जाणो दुनियान। एक दन सेन छोडन जाणी आज हमारी याडी, आज 12 दन वेगे हमार माईती चली गी। वा, वा, वा। कोनी क स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा विना भिकारी। करन तम हम एक दन चले जाय माय बाप। वा रे वा। करन सोबतेर माई मनक्यारे काई आयवाळो छेनी रे। छेनी, दी दने सारू आयचा। वा, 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 वा। हा, कना कना वेळ चली जाय। चली जाय। बाद बाद टाइम चलो जावच राजू। हाव। बाद बाद दन चले जावच। चले जावच केले दिवस। 41 रुपया हरिभाऊ जाधव, 101 रुपया शिवलाल प्रताप राठोड, 51 रुपया गुलाब रावसुप पवार, माजी सरपंच, 51 रुपया देणगी, धन्यवाद। करन राजू का केर छ मन, थोडा दने सारू आयचा, कना चले जाया, येर पत्तो लागेवाळो छेनी भिया। छेनी। बरोबर। करन का केरो छु म। अरे बा। किडी वेतानी साखर खाणो। हाती वेतानी गोदी लकडा फोडाणू। ए मावता गोदी दुनियाना छोड। कारण एकदम जावणा गेवाळोच। ए मनक्यार सोबत काई आयवाळोच राजू। थालो पालो आयच मनक्या, थालो पालो चलो जायवाळोच। वा वा। सूरज भुरा पवार, इंदुरे समिती भजने परिया 201 रुपया देणगी, धन्यवाद। चालले विषय सुरुवात। कारण किंमतवान जीवन छ भिया, हिरा असो जन्म वाई न जाई चाय। पशु का तो होत पण या नर का कुछ ना होय। एक बार नर ने करनी किया तो नर का नारायण पड़ जाय। बरोबर छ। का एकलो मनक्या धाबकू म्हणजे पेट भरावच काई राजू? हा, हा। कोनी, सेरो पेट धापी चाय। वा, वा, वा। ये मनक्यार खर किंमत छ रे। कारण जीवने माई याद है तो आबाद है। भूल पड़ी सो बर्बाद है। भूल पड़ी सो बर्बाद है। कारण जते लगस मनक्या आ श्वासे माई श्वास छ। वत्तानी जीवनेर आस छ। वते लगस जीवनेर आस छ। ज्यादा ही मोठपण करेन जमेनी भजने मा। हमनी। आधी तीन भजन आवाज भान महान वानो वेजा यूं करन। हा। ई मोठपण करे स्टेजच छेनी राजू। छेनी। हा, आपण बाप छ जगे हम। अच्छा, अच्छा। कोनी का? आपण काई छा। हावनी। काल बिरजीलाल भजन चालू मारो। वा। म बोल लीदो। हा। दुसरो महाराज उठो। उठो। का की साणो मनक्यार जमानो साणे रेगो कोनी राजू। हा। हा, जमानो खूप खराब छ। अच्छा, अच्छा, अच्छा। एक महाराज तो बिचारो। वाह। अब बुडो मनक्या। हा म्हणे। आकी मिचमिचन बोल रो। बोल रो। आणि एवढी गुंदी काढ मेले। काढ मेले। हा, गुंदी पर कतरी कतरा मुंडो घाल दिये करन। हा। एक डोकरा जको 2-3 परसेरो वाशीर दंडा खांद्याप लेन हिंडरो। खांद्याप लेन हिंडरो। आणि महाराज आकी वगाडो। हा। बापू। बापू। चाले दुख बंद करू। हा, तू चाले। तू चाले। हा। तू चालेत, पण तोन बलाय कोण फोन लगान वोन धुंडरो चुक लावो। वा रे। बरोबर छ। हा। खरं, ये मोठपण जमेनी। जमेनी। ये माईती सेरो पेट धाबी चाय। वा, वा, वा। ईज खरो जिवाळो छ। ज्योत से ज्योत जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। करतानी अभिताणू बोलेर सन दीदीने मन मज पामराशी काय तोर पण पै जीवन पै बरी। राजू एकदा ही केलं काहीच। हा, तूच केदनी सर काही चुकू। तो मन जे वेळ दिने वेळ बदल धन्यवाद मानू छू। मार पुरता टाइम मात थांबू छू। सेवादास भगवान।